हमारा से फसल बिया गोलुआ के सिस्टर बुझले। हमारा से फसल बिया गोलुआ के सिस्टर लेके घूमे मारे खाती भाई ओकर पिस्टल, लेके घूमे मारे खाती भाई ओकर पिस्टल। हमारा से फसल बिया पिंटुआ के सिस्टर बुझले। हमारा से फसल बिया सोनिया के सिस्टर। के जैसे बदनिया बाटे कोयल के जैसे बोली, भाई ओकर पगलाइल बाटे लागेला मार दी गोली। अरे मारिका सोना के जैसे बदनिया बाटे कोयल के जैसे बोली, भाई ओकर पगलाइल बाटे लागे कि मार दी गोली, लागे कि मार दी गोली। माथा पगलाइल बा बिगड़ल करेक्टर। हमारा से फसल बिया गोलुआ के सिस्टर लेके घूमे मारे खाती भाई ओकर पिस्टल, लेके घूमे मारे खाती भाई ओकर पिस्टल। हमारा से पटल बिया बदला के सिस्टर। हमारा से पटल बिया गोलुआ के सिस्टर। कैसे बताई हरिओ मोह समूह देले 12 पट लिखाई, बाबा धनंजय हमारा के लिहिना बचाई। कैसे बताई हरिओ मोह समूह देले 12 पट लिखाई, बाबा धनंजय हमारा के लिहिना बचाई। बची ना दिल जले भले बने कितनो मिस्टर। हमारा से फसल बिया गोलुआ के सिस्टर लेके घूमे भाई ओकर मारे खाती पिस्टल, लेके घूमे भाई ओकर मारे खाती पिस्टल। हमारा से फसल बिया पिंटुआ के सिस्टर। हमारा से फसल बिया सिंटुआ के सिस्टर बुझल यार।